अजी सजी सिंध वांगुरु तलार में भी मातमी जुलूस बरामद थिया आहिनि। उन मौक़े ते अज़ादारनि पारां सीनाज़नी कई वई आहे, जॾहिं त सिक्योरिटी जा इंतज़ाम इंतिहाई सख़्त कया विया आहिनि। वधीक तफ़सील ॿुधाए रहियो आहे धरती टीवी जो रिपोर्टर रुस्तम कहरी। जी रुस्तम। जी बिल्कुल नाज़रीन, नवासाए रसूल के पुरसो ॾियण के सिलसिले में तलार में आज़ादारी जो सिलसिलो जारी है। अस तक बुधाईंदा हलूँ तो नऊ मोहरम हराम जो कदीमी मातमी जुलूस इन वक्त मरकज़ी इमाम बारगाह तां बरामद थी चुको है, जो पंहिंजे मुक़ररा रस्तन का थींदो शहर के मार्केट चौक ते पहुचंदो, जिते मजलिस अज़ा बर्पा कई वेंदी, जंहिंखां पोइ इहो मातमी जुलूस वापस मरकज़ी इमाम बारगाह ते इख्तिताम पज़ीर थींदो, जंहिंखां पोइ मुख़्तलिफ़ इमाम बारगाहनि ऐं पिरनि ते हिकु दफ़ो ॿीहर मजलिस अज़ा जो सिलसिलो शुरू कयो वेंदो, जंहिंखां पोइ राति जो 1 बजे ताईं इहो मजलिस अज़ा जो सिलसिलो जारी रहंदो, जेका पोइ ॿीहर मरकज़ी मातमी जुलूस बरामद थींदो, जेको शहर के मुख़्तलिफ़ रस्तनि तां इमाम बारगाहनि तां थींदो, वरी फजर महल मरकज़ी इमाम बारगाह ते इख्तिताम पज़ीर थींदो। असां तव्हांखे जुलूस के हवाले सां सिक्योरिटी के हवाले सां ॿुधाईंदा हलूं तो SSP बदीन शाहनवाज़ चाचर के हुक्म ते तलार पुलिस पारां जुलूस ऐं मुख़्तलिफ़ इमाम बारगाहनि ते सिक्योरिटी जा इंतज़ाम इंतहाई सख़्त कया विया आहिनि। जॾहिं त टाउन इंतज़ामिया के हवाले सां असीं तव्हांखे ॿुधाईंदा हलूं तो शहर में सफ़ाई सुथराई जा पुणे जोगा इंतज़ाम कया विया आहिनि, जॾहिं त मुख़्तलिफ़ हंधनि ते सबील जा स्टॉल पुणे लॻल नज़र अची रहिया आहिनि।